ख़बर शामिल कयूं पिया नौशरो फिरोज़ खां। जोईअ सां तालुक़ रखंदड़ ज़मींदार जाफ़र बलोच प्रेस क्लब नौशरो फिरोज़ पहुची मुख्तियार कार साहिब खान लुंड ख़िलाफ़ प्रेस कॉन्फ्रेंस कंदे इल्ज़ाम हणंदे चयो त मुख्तियार कार लुंड रिश्वत जा 5 लाख रुपया वठण बावजूद जोईअ जे देह दाड़ामाशीअ में 12 साल अॻु ख़रीद कयल 16 एकड़ 38 घंटा ज़मीन जा कागज़ कैंसिल करे ज़मीन फबाइण चाहे थो। उन खां अलावा हू जोईअ में सरकारी ज़मीनूं रिश्वत एवज़ खपाए करोड़ रुपयनि जी करप्शन कई आहे। उन चयो त मुंहिंजे ज़मीन जे रिकॉर्ड खे सेक्रेटरी लैंड बेदुरुस्त करार ॾिनो आहे, पर उन बावजूद हू मुंहिंजी ज़मीन खपाइण सां गॾु मोतमार धमकियूं ॾेई रहियो आहे। उन चयो सिंध हुकूमत करप्शन जे करे साहिब खान लुंड खे बदली त करे छॾियो आहे, पर हिन महिल बि जोही वासण लाइ अज़ाब बनल आहे। उन वज़ीर आला सिंध समेत एंटी करप्शन नेब ऐं ॿियनि आला अख़्तियारनि खां साहिब खान लुंड ख़िलाफ़ कार्रवाई करण ऐं इंसाफ़ ॾियारण जो फ़ैसिलो कयो।